चला बिकिले तो भात किए खाइबा आ पाखरे कान लो कोळी तोळी होचु ए मु काई कि बिकिबा को जेबे तमे गोपालुणी जियो ए मु होची राजकन्या से हेले गोपाल पुत्र ए दितो आलोलो नीलोजी की साहसे आसी कहूचु मो आगे बढ़ी आलोलो नीलोजी की साहसे आसी कहूचु मो आगे बढ़ी पीछा मंत्र को न जाने की भाई को भुज को चाहे आलोलो नीलोजी की साहसे आसी कहूचु मो आगे बढ़ी ए नीलोजी नारी तोते टिके लज्जा लागुनी की लोकड़ पिंधिनी की पिंधिबा कथा कहूनी आलो नारी कुले जात लज्जा नाही चित शरम बुदेउ साड़ी नारी कुले जात लज्जा नाही चित शरम बुदेउ साड़ी पर पुरुषे रति मानसरे बसरे जाउ जो बड़ी आलो लीलाजी की साहसे आसी कहूछु आगे बढ़ी गोटे चुप गोटे राजपुत्र होई गोटे गौड़ झील को किपरि बाहाघर करि परिबे किए गौड़ किए राजपुत्र तमे देखिले कोन जानि पारु न हां कोन कहले मु गोटे राजपुत्र होई गोटाए गौड़ झील सहित किपरि मोर बाहाघर होई परिबो ओहो आपण कहिया कथा मु गोटे राजपुत्र होई कि गोटे गोपालुणी झियो सहित मुख मिलिबो केमिति हेइबो की जा जा काणे एडा पाखरे गोळी तोळी होचु राती 9टा रु नाट लागिलान दे क्वार दिबी ए मा क्वार जो किमिति खरा होची अचा हले कहला मते तो भलो आ खरा हेले चला ठेकिडे धरबो नुण मरच कंचा मरच मंथी देबो बरमपुर छकरे बाबू नियर ए पिले सला गोलाहार नन्ना तू पैसा नदेले नदेबी सेना गोलाहार नन्ना तू पैसा नदेले नदेबी सेना गोलाहार नन्ना गोलाहार आउथलो बरे रे जणा नाही कोड आ से पद जाको इठा का लागिवो चला बिकिले तो भात किए खाइबा आ पाखरे कान लो कोळी तोळी होचु ए मु काई कि बिकिबा को जेबे तमे गोपालुणी जियो ए मु होची राजकन्या से हेले गोपाल पुत्र तू खुआतिया घियो भलो घियो खिया कोन कहली की कोन कहली भलो घियो खिया हां भलो घियो खिया कहू भालू घियो खिया हेला इडा बाथुल जाउनी कार केता हेले आज्ञा तमे को राजार पुओ मो कथा छाडा मोर रूप भेष देखिल तमे जानि पारु न तांकु पचार को राजार झियो ये ताडू अकोल्ला नै दिएली कहउचंदी तमे प्रथम रे कोए तमे को राजार पुओ मो हां जगत जानि छि मो होछि इंद्र राजांगर पुत्र तांकु पचार को राजार झियो श्री श्री इंद्र राजांगर पुत्र वीरवर अर्जुन पचार ए हां तमे को राजार झियो मु हेले नंद राजांगर झियो ए नंद गौड़ ए गौड़ हेले मध्य सब हां तमे बे गीत रे बोलिवा कथा से गीत रे न बोली रे गीत रे बोललो बापा तोर नंद राजा मांठु कुड़ी बापा तोर नंद राजा मांठु कुड़ी गोपपुर रे जेते अछनी गौड़ सबडू नंद हेले बड़ राजा तेणु करी से हाडी हुए से तो राजा बोलौची राजांगर कोन श्री श्री नंद राजांगर झियो होतनी सुभद्रा हां तमरो केतुरा बापा गोटे 10टा
10ଟା ବୋପା ପାଠରେ 5 ଷାଠିରେ 5 କିପରି କହିପାରିବ? କଣ ଚାହୁଁଛ? କଣ ଚାହୁଁଛ? ଜଗତ ଚାହେଁ ପାଠ। ପାଠ ଏକାନି ବହୁତ ନୀରବ। ଇନ୍ଦ୍ର ଗୋଟେ ବାପା, ଧର୍ମ ଗୋଟେ ବାପା, ପଣ୍ଡୁ ଗୋଟେ ବାପା, ଅଶ୍ୱିନୀ କୁମାର ଗୋଟେ ବାପା, ସୂର୍ଯ୍ୟ ଗୋଟେ ବାପା, 5ଟା ବୋପା। ଏଇଟା ପାଠ। ଷାଠିରେ ଆଙ୍କ ନିଜ ବୋପା ଗୋଟେ ବୋପା ଯିଏ ଜନ୍ମ ଦେଇଛି, ଜନ୍ମଦାତା। ଏକ ଆଙ୍କର ବଡ ବୋପା ଗୋଟେ ବୋପା, ବାପା ଉପରେ ବୋପା ପରେ ବଡ ବାପା। 2 ଆଙ୍କର ଶ୍ୱଶୁର ଗୋଟେ ବୋପା। ବେଦି ମୂଳେ କହୁଛି ପରା ଝିଅ ଦେଇକିରି ପୁଅ ପାଇଲି। ଧର୍ମର ବାପା ଶ୍ୱଶୁର ଗୋଟେ ବୋପା ହବନି? 3 ଆଉ ଆଙ୍କର ନାଇଁ ସଙ୍ଗାତ ଗୋଟେ ବୋପା। ଆରେ ବନ୍ଧୁ ବାନ୍ଧିଲେ 7 ପୁରୁଷକୁ, ସଙ୍ଗାତ ବାନ୍ଧିଲେ 7 ପୁରୁଷ। ସଙ୍ଗାତ 7 ପୁରୁଷକୁ। ସଙ୍ଗାତର ବୋପା, ସଙ୍ଗାତ ବାପା 4 ଆଉ ମୁଁ ଗୋଟେ ବୋପା। ଲେଖା କଲେ ମୁଁ ତାଙ୍କର ପେଟ୍ର ବୋପା। ଏଡିକି ଟିକେ ହେଇଥିଲେ ତାଙ୍କୁ ଶିଖେଇଲା କିଏ? ଏ ବିଦ୍ୟାଟା ଶିଖେଇଲା କିଏ? ଛୋଟ ହେଇଥିଲେ ତାଙ୍କୁ ସୁଭଦ୍ରା ପାଠ ଶିଖେଇଲି। ତାପରେ ଯେତେବେଳେ ନିଶ ଧାଡି ହେଲା ଟିକେ ଡ୍ୟାନ୍ସ ଶିଖେଇଲି, ଡ୍ୟାନ୍ସ ଭଲ କରିବାର। ତାପରେ କେସିଓ ହାରମୋନିୟମ ଟିକେ ଟିକେ ସବୁ ରାଉଣ୍ଡ ଶିଖେଇଲି। ଯେତେବେଳେ ବଡ ହେଇଗଲେ ଅର୍ଜୁନ ପାଠ ଶିଖେଇଲି। ଟିକେ ହଉ ନିକି ହଉ ଶିଖେଇଲେ ବିଦ୍ୟାଗୁରୁ ଗୋଟେ ବାପା। ମୁଁ ଏତେ ଶିକ୍ଷା ଶିଖେଇକିରି ବୋପା ହବନି। କାନ୍ଦିବା କଥା କଣ କହୁଛୁ ମ? ମୋ ଆତ୍ମାକୁ ସେତିକି ବାଧା ହେବାରୁ କାନ୍ଦୁଛି। ନ ଡାକିବାର ଲୋକ ଲଜ୍ଜାରେ ନ ଡାକିବାର, କିନ୍ତୁ ଲିଷ୍ଟ ନାଁଟା କାଟିବ। ପ୍ରଥମରେ ଥିବ ମୋ ନାଁଟା। ତମେ ମତେ ଏମିତି କହୁଛ? ଆଚ୍ଛା ତମର କେତୁରା ବାପା? ବାପା ଭାଇ ମାନେ ପଚାରିଲେ ଆମେ ହରିୟାଣିଆ। କେତୁରା ବାପା? ମୋର ଗୋଟେ ଗୋଟେ। ତମର ହେଲେ 5ଟା ବାପା। କିନି ଆମେ ହରିୟାଣି ନର୍ନ ଆଜ୍ଞା ଜିତିବୁ ନା? ଜିତିବା। ପଚାରେ ତମ ନିଜ ବାପା ଗୋଟେ ବାପା ନା ନାଇଁ କୁହ? ମତେ ଯିଏ ଜନ୍ମ ଦେଇଛି ମୋ ବାପା ଆଲିଆକା ଜାଣିଛି। ଜିତେଇ ଦେବି ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ। ତଳେ ପଡିକି ଭିଡ ଛାଡିବ। କହିଲା ତମ ବଡ ବାପା ଗୋଟେ ବାପା। ମୋ ବାପା ଶୁଣେ ମୋ ବାପାକୁ ଆଗକୁ କିଏ ନାହିଁ କି ପଛକୁ କିଏ ନାହିଁ। 1 ବେଳା ବିଶେଷ ମୋ ବାପା ଜନ୍ମ ହେଇଥିଲେ। ଆଗକୁ କିଏ ନାହିଁ କି ପଛକୁ କିଏ ନାହିଁ, ଗୋଟିଏ। ଆରେ କୋଡେ ହାରଚୁଗୁରେ କୋଡେ ହାରିଆ ଆଉ ରବି ଆବୁ ତୁ ହାରିଆଲି ମୋ ସପଟି ରହିଛୁ ହାରିଆନି ଏଇଟା କିଛି ଜଣା ନାହିଁ କଣ ହାରୁନୁ ଆଉ ଅଛି ପଚାରେ। ସଙ୍ଗାତ ବାପା ଗୋଟେ ବାପା। ମୁଁ କୋଟେ ସଙ୍ଗାତ ବସିନି, ମୋ ବାପା ମଧ୍ୟ କୋଟେ ସଙ୍ଗାତ ବସି ନାହାନ୍ତି। ଆଉ ତ ଗଞ୍ଜାରେ ଗଞ୍ଜା ତଳର ଗଞ୍ଜା ଷୋଳଗର ଆମ ଗାଁ କବି ସୂର୍ଯ୍ୟନଗର। ଆମର ଯୋଉ ଗଜାନନ ବସ୍ ଯାଉଛି ସେ ଗାଡିରେ ସଙ୍ଗାତ ହେଲେ ବସିଛି। ଡାକା କନା ଆମେ କଣ ମୁଆ ଦିଆ ଦି ହଉଛୁ କିଆ? କେବେ ଦେଇନ ମୁଆ ଦିଆ ଦି ହେଲେ ନା ସଙ୍ଗାତ ମା ମାଉସୀ ମାନେ ଡାକା ଆକରେ କି ସଙ୍ଗାତ? ହରେ କୋଡେ ହାରଚୁଗୁରେ ରହରେ ମୁଁ ଅଧି ଜିତେ ଦେଇ ହେଲେ କହିଲେ ହାରଜି ହାଜିଆ କହୁଛୁ ପଚାରେ। କିଏ ପୁଣି ଜିତେ ଦ ଆଉ କଣ ପଚାରେ। ମୁଆ ଦିଆ ଦି ହଉନଲି ବାପା ନାହିଁ ନାଇଁ ଶ୍ୱଶୁର ଗୋଟେ ବାପା। ମୁଁ ବିବାହ ହେଇଛି କି? ନହେଲେ ହେଲେ ହବ ନା। ଯଦି ବିବାହ ହେଇନ କେବେ ହେଲେ ହବନି କି? କଣ ଅବାଡୁଆ ହେଇକି ରହିଛି କି? ଯେ ମୋ ବାପା ମା ତ ମତେ ଠିକ କରୁଛନ୍ତି। ମୋ ମାମୁର ଝିଅକୁ ମା କଣ ମାର ଭାଇ କଣ ବୋପା ହବ କି? ମୁଁ ତ ମାମୁଁ ବୋଲି ଡାକିବି। ସତ କଥା କୁହନ୍ତୁ ମା ମାଉସୀ ମାନେ, ମାର ଭାଇ କଣ ବୋପା ହବ କି? ମାମୁଁ ଆଗା ହବ। କଣ ବିଷୟବସ୍ତୁ ଅଛି? ଆଉ ତମର ବିଦ୍ୟାଗୁରୁ ଗୋଟେ ବାପା। ଏଇଟା ହେଇଥିବ ନାଇଁ ଅଜା, ଏଇଟା ହେଇଥିବ ନାଇଁ କୁଆଡେ ହେଇଯିବ ବା? ମୋ ବାପା ଏକା ତ ସ୍କୁଲରେ ହେଡମାଷ୍ଟର ଥିଲେ ବୃନ୍ଦାବନ ପରିଡ଼ା। ମୁଁ ତାଙ୍କ ପାଖରୁ ଶିଖିଛି। ମୋ ବାପା ଏକା ସ୍କୁଲରେ ହେଡମାଷ୍ଟର ଥିଲେ। ଆଉ ନବନ ପଇଡା ମୋ ବାପାର ତାଙ୍କର ସାଙ୍ଗ ହେଇକିରି ମୋ ବାପାକୁ ନବନ ଆଜ୍ଞା କହିବାର, ମୋ ବାପା ମତେ ଶିଖେଇବାର। ନବନ ଆଜ୍ଞା ହାରଚୁଗୁରେ ଆହୁରି ଗୋଟେ ଅଛି ହାରଚୁ ହାରଚୁ କାଣି ପାଟରୁ ଅମୁଗୁଳିଆ କଥା ଯାହା କହୁଛୁ ଜିତିବା। ପଚାରି ତମର କର୍ଣ୍ଣଗୁରୁ ଗୋଟେ ବାପା ବୋଲେ ବିବାହ ନ ହେଇକିରି କି କର୍ଣ୍ଣ ମନ୍ତ୍ର ଆଜ୍ଞା? ତମେ ଜାଣିଛ ନା ନାଇଁ ଯେ କର୍ଣ୍ଣ ମନ୍ତ୍ର ନ ନିଏ ବସିଲେ 12 ଆଙ୍ଗୁଳ ମାଟି ଅଶୁଦ୍ଧ। ଯୋଉ ପିଣ୍ଡ ଦେଲେ ପିତୃ ଲୋକକୁ ପିଣ୍ଡ ମିଳିବନି। ଯୋଉ କନାଟେ ଟବାଲରେ ଘୋଡି ହେଇକିରି କାନରେ ଟୁଣୁ ଟୁଣୁ କରୁଛି କର୍ଣ୍ଣଗୁରୁ। ନାଇଁ ମୁଁ ନେଇନି, ମୁଁ ବିବାହ ହେଇନି, କି କର୍ଣ୍ଣ ମନ୍ତ୍ର ନେବି? ଏଡି ପିଲା କି ପାଳୁ ପୁରା। ଏବେ ତ ହେଇନ ନା, ହେଲେ ଦେଖିଆ।
ତୁ ଜିତୁର ପୁଅ ଭଲ ଜିତିବୁ। ଏ ମା ଏ ତମକୁ ଏତେ ପ୍ରକାର କହୁଛନ୍ତି ବାପା ତୋର ନନ୍ଦ ରାଜା ମା ଠୁକୁଡି ଭାଇ ତୋର ବଳରାମ ଗାଈ ପେଟୁ ଜାତ ଓଡା ସବୁ କହୁଛନ୍ତି ମତେ ଭାରି କଷ୍ଟ ଲାଗୁଛି ଗୋ ମା। ସେ ଗୋଟେ ଗୋପାଳ କାମ କରିଥିଲେ ଜାଣିନ? ଜାଣିଛି। ଗଲା ତମେ ତ ସେତେବେଳୁ ଧୀରେ ବଇଛ। ଆଙ୍କା ଆଙ୍କା ନା ଆଙ୍କ ସାଙ୍ଗରେ ଆଉ କିଏ ଥିଲେ? ଆଙ୍କେ ପଞ୍ଚୁ ପାଣ୍ଡବ ପାଞ୍ଚ ଭାଇ ଆଉ ଆଙ୍କ ପ୍ରିୟତମା ଏ ଯୋଉ ଧରି ପକାତି ଦ୍ରୌପଦୀ। ଧରି ପକାତି କା ବୁଲ? ଦ୍ରୌପଦୀ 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 ଧରି ପକାତି। ସାରା ରାତି ତମକୁ ଏତେ ପ୍ରକାର ତିରସ୍କାର ଦେଇଛନ୍ତି ତମେ ଆକାତରେ ପିଠା ମାରିଲା ଭଳିଆ କୁହ ହେଲା। हे विदुषा गण करन्तु श्रवण अपूर्व रहस्य एहि पण्डु पांच पुत्र कले जाहा कृत्य पण्डु पांच पुत्र कले कहिबा ता बुझाई दे श्री सारला भारत रे लेखा अछि विराट पर्व रे श्री सारला भारत रे। मास अत्यंत देवास कल आगे वीर पर तुम सहदर होइण गोपाल तुम सहदर होइण गोपाल कारिल पर गुहाल दे बने घेनी धेनु पल बने घेनी धेनु पल गौड़ पर बुलुथिल ए बने घेनी गोरु पल। उत्तम मती देकी शुणु कौन सुभद्रा को कहले गोपालुणी कन्या आंकर भाई सहदेव कौन करथिले? आंक भाई सहदेव कौन करथिले तमे कौन बुझी पारलनी? गाई जगुआड़ होइथिले। गाई जगुआड़ होइथिले हां गाई की घास काटी के दउथिले गाई पाखरे रहउथिले हां क्षीर दउथिले हां आउरी सुभद्रा को कहउतनी गोपालुणी कन्या आ सहदेव कौन करथिला? गाई जगुथिला किन होउची देखले छनका पड़ होले सहदेव गले तापर के आइबो आंकर सान भाई न कोलिया जे अटे न कुला घोड़ा जगुआड़ कोई विराट राजार अश्वलेंडी सबु निर्मल करई बाजी पाल नाम तार मने न रहे गर्व मने न रहे गर्व न कपड़े घोड़ा लेंडी थी हे मने न रहे गर्व। हरे विधाता तू एक कलू हरे विधाता तू एक कलू एते बड़ा सभारे मां माउसी मानको बापा भाई मानको किमिति गर्व रे किमिति होउची हां नकुल कोन कर
କରୁଥିଲେ ଘୋड़ा ଜଗୁଥିଲେ ଘୋड़ा ଜଗୁଆଳ ହେଇଥିଲେ ଘୋड़ा को घास काटिक दौले घोड़ा लेंडी पोछुले आज्ञा घोड़ार लेंडी जा शाग भजा हेली खाई दौले आहरी मो को कहउछनी तमे गोपालुणी किए जानिल आर कथा किए कहउची कहउल किए कहउची कहउ किए सिना मुदिना पागुडाई दी मोबा हो गया आई दी के कहउ तू यारा तो पद स्मरण हुनिया सदा गले नकुल गले तापर के आसीबा एडी अंडरा पिला अर्जुन ना हां नासो दे दियो हे वीर अर्जुन मन कर ज्ञान हे वीर अर्जुन मन कर ज्ञान निजे नाम पोषक होई अर्जुन हे निजे नाम पोषक होई उत्तरा बाई को नाच सिखाइल उत्तरा बाई को नाच सिखाइल ताकते कल विपद हे ताकते कल स्कंदे धरी खोल ताल स्कंदे धरी खोल ताल नाटुआ पर नाचुथिल जे स्कंदे धरी खोल ताल निजे उकुटान करी विपद हे निजे उकुटान करी ताथेई नाचुथिल तुम्बे ताथेई नाचुथिल तुम्बे तातोर पिंडी घागुड़ी दे कुंज काजला पिंडिन तुमे नाचुथिल अर्जुन हे कुंज काजला पिंडिन काचला पिंधिन तुमे नाचुथिल अर्जुन कौन कौन पिंधि दिले तमे दाउ के कहय दरकार नहीं तमे जानि लो ब्लाउज पिंधि दिले घागरा पिंधि दिले अंकर ना गोटे थिला ब्रोहनला आ दीटा बेणी पकेयारु केस पोछ गालु किंद रही सुनुती देखलो ए माए इमिति खाली नाच शिखौले जे खाली तेरिकिडा था थालांगे ताके था खाली स्टेज फटे दउले मोर तो पवन उठाई जाउची मु करि पारने नले ओडिसी इमिति देउतले किलो नुआ नुआ सब काट दाओ नुआ काढी एडा गोपाल उन्ना का पाखरे नथियो टिके ओडिसी काई किंदी तमे नाच